શાળાના વિદ્યાર્થીઓ માટે રોબોટિક્સ ગેલેરીમાં રોજિંદી હેન્ડ ઓન શૈક્ષણિક પ્રવૃત્તિ ટેકનિકલ જ્ઞાન અને સાથે ઉત્સાહભર્યો અનુભવ અમદાવાદ સ્થિત ગુજરાત સાયન્સ સિટી ખાતે શાળાના વિદ્યાર્થીઓમાં જ્ઞાનવર્ધન માટે રોબોટિક્સ ગેલેરીમાં ઉપયોગી અને વ્યવહારુ શૈક્ષણિક પ્રવૃત્તિઓનું આયોજન થઈ રહ્યું છે ગુજરાત સાયન્સ સિટીની મુલાકાતે આવતા શાળાના વિદ્યાર્થીઓને મૂળભૂત ઇલેક્ટ્રોનિકલ અને ઇલેક્ટ્રોનિક ઘટકો અંગે હેન્ડ ઓન પ્રાયોગિક અનુભવ આપવામાં આવી રહ્યો છે આ પ્રવૃત્તિ અંતર્ગત વિદ્યાર્થીઓને મોટર ડ્રાઈવર લેમ્પ ઇન્વર્ટર બઝર જેવા વિવિધ ઇલેક્ટ્રિકલ તથા ઇલેક્ટ્રોનિકલ ઘટકોથી કાર્યપ્રણાલી સમજાવવામાં આવે છે આ માટે તૈયાર કરાયેલા બેઝિક લર્નિંગ કીટના માધ્યમથી વિદ્યાર્થીઓ જાતે ઘટકો જોડીને જોઈ શકે છે અને તે કેવી રીતે કાર્ય કરે છે તે સરળ રીતે સમજી શકે છે गुजरात साइंस सिटी ने टीम द्वारा दर रोज विद्यार्थियों ने मार्गदर्शन अपे दर रोज प्रयोग हाय नमस्ते मेरा नाम बेसिल है आ, मैं यहाँ में काम करता हूँ रोबोटिक्स गैलरी पे यहाँ पे हम रोबोटिक वर्कशॉप्स करवाते हैं स्कूल स्टूडेंट्स के लिए आ, जो हर हर हफ्ते यहाँ पर आते हैं और वो आ, एकस, आ, करते हैं उनके लिए हम गाइडेड टूर भी देते हैं जहाँ हमारे एक्सिबिट्स के बारे में बताया जाता है उसके बाद सीधा सेकेंड फ्लोर पे हम एक रोबोटिक वर्कशॉप देते हैं जहाँ हम लोगों को किट्स देते हैं जहाँ पे उस किट्स में बेसिक चीजें रहता है जैसे फ़ॉर एग्ज़ाम्पल कैसे हम मोटर ड्राइव्स को कनेक्ट करते हैं मोटर्स कहाँ पे यूज़ हो जाता है ये सब कुछ हम उनको बचा बच्चे, बच्चे को बताते हैं अगर यहाँ पे तकरीबन यहाँ पे एक एक दिन में 20 स्कूल तक आते हैं उसमें बीस स्कूल में अगर हम ग्रुप्स में डिफरेंट डिफरेंट अगर एक स्कूल में अगर तो सौ लोग हो तो डिफरेंट डिफरेंट ग्रुप्स में ले कर आके यहाँ पर करवाते हैं उनको हैंड्स ऑन प्रैक्टिस देते हैं क्योंकि अगर उन सिर्फ अकैडमिक से नहीं होता है उनके हैंड्स ऑन प्रैक्टिस में ज़्यादा रहेगा तो दे विल बी नोइंग मोर उनको बहुत सारी चीज़ें बताया जाता है